बेच, मना में बेचते कोनी। कई नु बोली थी, गौशाला में छोड़ दो, आपका संभालनी पड़ेगी। ना भाई माइया, तो इसने इतनी कमाई करी है जी, आप पूछो ही मत, इतना दिया है जी। जिस किल्ले में इसने हाल जुताई करे ना जी, लोगां का, पड़ोसियां का जे 60 मण गेहूं हुई नी जी, हमारा 70 मण हुई। इतना कमाया? इतना कमाया जी। जे लोगां का, ये बैलों से कद्दू करते थे पहले जीरी में जी, पड़ोसियां का जे 60 मण जीरी हुई तो हमारे 75 मण हुई जी। बुड्ढा हो रहा है, आप देखण लाग रहे हो, बहुत सारे नु भी कहते हैं कि हाड लिकड़ रहे हैं, लेकिन भाई इसके हाड है ना, ये सेवा पाणी की वजह तै नहीं, इसकी उम्र के हिसाब तै लिकड़ रहे हैं। क्योंकि भाई बुड्ढा इतना हो रहा है, 28 साल उम्र बहुत हो जाया है। वैसे तो 25 से 26 साल उम्र बतावा है, लेकिन यह सेवा पाणी हो रही है। और हमने चौगरदे के इसके देख लिया हांड के, हमने इसका एक चिचड़ भी नहीं दिखा। और नवाए धोवाए रखा है इसने, और आड़े कच्चे में बैठा रहा, इन्हें खुल्ला भी छोड़ दे हैं कि भी जो से डांगर के आगे तैने न्यार खाणा हो, ना कोसा डांगर मारता इनका, वे भी न्यू मान रहे कि भी म्हारा बड़ा है यो। सारे दर्शकां ने प्रियंका कोहाड़ की राम राम। और आज पहुंच ले, सारे दर्शकां ने प्रियंका कोहाड़ की राम राम। और भाई आज पहुंच रहे हैं हिसार के राजली गांव में, और आज आपने एक 28 साल का बैल दिखावांगे, यानी बळद। और भाई आपने बेरा कि किसान का और बैल का कितना गहरा रिश्ता हुआ है, यो आप देखण लाग रहे हो। वैसे तो उम्र कह दे हैं कि 25 एक साल हुआ है, लेकिन यो बळद 28 साल का हो गया। और इब 28 साल का होगा, बुढ़ापा आ गया जब इसमें, तो भाई आज भी इसकी इतनी सेवा करण लाग रहे हैं कि शायद भाई अपने बुजुर्गां की भी इतनी सेवा नहीं बनती जितनी इस बैल की आड़े बनन लाग रही है। इसका एक भी आपने चिचड़ नहीं पाओगा। इसने भी चाट खवावे हैं, आड़े कच्चे में यो बैठे है। इसने खूब कमाया। हमने बात करी तो इन्हें बताया कि हल भी बाया है, रेड़वे में भी जोड़या है। अरे पिछले 7-8 साल तक तो भाई यो घर आए है, क्योंकि पिछले 7-8 साल तक है काम करना बंद हो रहा है, बुड्ढा हो गया यो। लेकिन एक आपने एक रागणी भी सुनी होगी, अपने हरियाणा के जो गायक है आजाद खांडे वाले ने एक रागणी भी गा रखी है बुड्ढे बैल पे कि आया बुढ़ापा कड़वा करके, मत ना करे बयान मने। तो भाई ये भी वो बुड्ढा हो गया, लेकिन इनने बेच्या नहीं। नहीं तो बहुत सारे लोग आपने देखे होंगे कि गल में तै जेवड़ा भी काट दे, बेचारा हांडे जा धक्के खाता, कदे खेतां में जावे है, आगे जावे और बहुत सारे बेच भी देवे है। लेकिन इस परिवार की अगर बात करें तो भाई यो परिवार आज भी इसने जो अपने बड़े बुजुर्गां की घर में सेवा करया करे ना, उस प्रकार ते इसने राख रहे हैं और इसकी सेवा करण लाग रहे हैं। और इसने आड़े कच्चे में बांधा है ताकि यो आराम ते बैठ सके। छोड़ दे हैं कि जो सी खोर में ते इसने न्यार खाणा हो, न्यार खा लेवे। लेकिन भाई बहुत सेवा पाणी इसकी कर रहे हैं। हमने बेरा पट्या तो हम आज पहुंचे हैं या चीज़ दिखाण खातर कि अगर गामां की बात करें तो आज भी कितना प्रेम पशुआं तै करे है। एक बैल का रिश्ता एक किसान गेल्या भाई जिसा हुआ है, और आज भी इसने उस तरिया राख रहे हैं जो कोई घर का बड़ा बुजुर्ग होया करे। तो बात करेंगे, मास्टर जी हमारी गेल्या है। मास्टर जी राम राम। राम राम जी, आपके दर्शकों को भी राम राम जी। मास्टर जी के नाम है? मेरा सुरेश कुमार है जी। हाँ, तो सुरेश जी, ये बैल अपना है? हाँ, अपना घर का बैल है जी। ये ले आए थे, 4-5 एक साल का था। अच्छा। दांदे भरता ले आए थे जी। ये चन्नत गांव से खरीदा था। और ये, मैं तो जी टीचर हूँ, तीन भाई हम, एक भाई बड़ा है मेरे से, एक छोटा है, और जी खेती का काम छोटा भाई करता है जी। अच्छा। हाँ, इसी ने हम तीनों पॉइंट, ज्वाइंट फैमिली है जी बड़ा। मतलब यो भी बढ़िया बात है, इकट्ठा परिवार है। इकट्ठा परिवार है जी, तीनों भाई हैं नी, तीनों सीर में है जी। अच्छा। हाँ जी, मैं टीचर हूँ और मेरी मिसेज भी टीचर है जी। अच्छा। हाँ जी। लेकिन सारे साथ में हो? हाँ, सारे बिल्कुल साथ में हैं जी। पिताजी 2006 में एक्सपायर हो गए थे और माता जी का आशीर्वाद है, माँ सबको कंट्रोल कर रही है जी। अच्छा मास्टर जी, एक बात बताओ, जैसे यो बैल है, आप बताओ, 28 साल का हो गया यो, इतना बुड्ढा हो गया, नहीं तो जब काम करना बंद कर दे हैं तो उसका जेवड़ा काट दे हैं, वो बेचारा कितना भी हांडे जावे है। आए जी, हमारे पास भी कई बोले, अब भाई बेच, मना में बेचते कोनी, कई नु बोली थी गौशाला में छोड़ दो, आपका संभालनी पड़ेगी। ना भाई माइया, तो इसने इतनी कमाई करी है जी, आप पूछो ही मत, इतना दिया है जी। जिस किल्ले में इसने हाल जुताई करे ना जी, लोगां का, पड़ोसियां का जे 60 मण गेहूं हुई नी जी, हमारा 70 मण हुई। इतना कमाया? इतना कमाया जी। जे लोगां का, ये बैलों से कद्दू करते थे पहले जीरी में जी, पड़ोसियां का जे 60 मण जीरी हुई तो हमारे 75 मण हुई जी। और अब भी जाके देख सको जी। और ये सारे पशुओं का है नहीं, जैसे कहते हैं भी गऊ का तो पेशाब भी अच्छा होता है, हमारे यहाँ पेशाब भी करता है नहीं, तो कोई पशु में कोई बीमारी नहीं आती जी। 4 लाख का, 5 लाख का, 3 लाख के कई पशु बेच चुके हैं जी, भैंस भी अपने घर की। गऊ का हाँ, जाया। गऊ का जाया है नहीं जी। और इसको तो जैसे गऊ को रोटी देते हैं, एक सुबह वाली निकालते हैं, हम इसकी रोटी निकालते हैं। अगर घर में किसी चीज़ का प्रोग्राम होता है, कोई फंक्शन होता है, जैसे भाई मालपूड़े बनाते हैं या हलवा बनाते हैं, चूरमा, पहले इसका निकलता है। मतलब ये तो अपने घर का बड़ा बुजुर्ग हो रहा है। बुजुर्ग, पहले इसके से ही भोग करवाते हैं, इसको देते हैं। और अली गली के नहीं, पड़ोसी लोग भी, ये भी जो एक रोटी दे के जाते हैं ना, निकालते हैं, तो इसको गाय की जगह इसको बैल को देते हैं। न्यू कह, "ना भाई," बोला, "इसके बैल को देंगे।" इसका तो जी हमें है नहीं, इतना गुणगान है भाई, ये तो चाहे 10 साल और काट दो, हमारा इतना फायदा ही फायदा हुआ जी। 28 साल का जितना है नहीं, यो बल्कि खावा कम है और फायदा ज्यादा करने रहे जी अपने। अच्छा मास्टर जी, एक बात बताओ, जिस प्रकार आप बता रहे हो कि उस टाइम पे नाल भी बाया है, हाँ जी। खूब कमाई करी है, उस टाइम पे जब ट्रैक्टर भी ना होया करते? ना, ट्रैक्टर नहीं था जी, ये तो शुरू में तो अपन तो ट्रैक्टर इब भी कोनी जी। अब ये न्यू है, गोले पक्के हो गए, रास्ते पक्के हो गए जी। अब तो मोटरसाइकिल से अपने हरा ले आवा हाँ और चले जावा, नहीं तो ये खेत में भी ऐसे था जी, छोटा भाई काम करता रहता और गद्दे काट के जवार के और बुग्गी में डाल देते। बुग्गी में डालने के बाद इसको फोन कर देता, "भाई, बळद आवा है।" तो ये गोला का रास्ता जी, अपना खेत है जो इस पे लगता है रोड पे, तो ये आता था नहीं रास्ते के अंदर, तो कोई और ने दे देता, एक या दो और ने दे देता, तो उसका साइड दे देता था, भाई, जान दे ले, एक दो और ने दिया। अगर जे कई होते हैं भाई, बार बार भाई, इसका ड्राइवर नहीं दिख रहा गढ़ वाला, तो बार बार करते, तो फिर ये साइड नहीं देता था। अच्छा। और 15 या 20 मिनट में घर पहुंच जाता था। स्पीड से भागा है, वैसे तो रेसर में नाम था इसका, बहुत तेज दौड़ता था जी ये। अच्छा। हाँ, तो आने के बाद यहाँ बाहर ना आके खड़ा हो जाता और बोल देते, फिर बोटी तार लेंदे और ये सीधा भीतर आ जाता। आज तक इसने कभी किसी के सींग है, लात कोई नहीं मारा। सारे परिवार का, छोटे से लेके बच्चे का इसका अंदर मोह है। सारे पशु का आगे चरया हुआ, चाट खाया हुआ, थोड़ा थोड़ा खावा जी जम्मा ए। मतलब ये तो अपने के घर का ऐसा हो रहा, जो घर में दादा दादी होया करे। दादा दादी होया करे, हाँ, उनसे भी बढ़कर हो रहा है जी। दादा दादी को तो बच्चा के बरा पानी नहीं पिलावा बिक जे, इसको जरूर पिलाओगे। और डांगरा की संभाल के सेवा कम हो जाएगी, लेकिन इसकी फुल रहती है जी। भाई देखो, बेजुबान है यो, लेकिन इनका कहना है कि इसकी वजह ते हमारे घर में सब क्या है कि मौज हो रही है। हो रही है जी। इनका मौज हो रही है। राम राम जी। राम राम जी। क्या नाम है? जयबीर जी। जयबीर, जयबीर जी, आप सब तो बड्डे हो? ना, छोटा में छोटा मैं जी। अच्छा, आप खेती करो हो? हाँ, मैं खेती करूँ जी। ये टीचर लाग रहा है, इसकी बड़े भाई दुकान कर रहा है। अच्छा। और मैं खेती करता हूँ जी। तो यो आपने खूब चलाया होगा बळद? आपां ने खूब जी, सारे काम करे, जितो ट्रैक्टर होया कोनी करदे, हैरो किल्ले बाहा करदे, बोया करदे। आपणे तो जड़ो होयो लिकड़िया नी, सोना उबले थी अपना तो खूब। वे जो आपां ने हटके नी कदे, वे इसती जो चीज बोई दी नी, खूब अपने तो खूब होई। और खूब सुधा कदे आपां न्यू कोनी भाई, हाथ लाया हो इसका, कदे किमें वो करया हो जी। भाई, किसा कोई ले गया पड़ोसी अड़ोसी में के, यो कदे न्यू ना गाल गूल में कड़िया न्यू कतड़िया मुंह कर दिया, इसती नी न्यू ना मुंह करया जी। और इब 9 साल होगी, अपने घर पर छोड़ रखे है, सेवा करा खूब भगवान की दाता। इसका अपने तो खूब है नी, इतनी तो खूब धन अपना तो आए गेड़ा का जो मांग्या, वो ही दिया इसती तो अपना तो भगवान की दात। मतलब एक तो न्यू कहा करे कि बैला की वैसे तो उम्र की बात करें तो 25-26 साल हो, लेकिन ये तो 28 साल हो गए। इसकी संभाल ज्यादा है जी, खूब नुहाना धुआना, ईब जुकर इसका एक आधी बार दस्त लाग जे जी, फिर लीवर की दवाई दिया, लीवर की दवाई देंदे इसका दस्त बंद हो जे जी। मतलब जितना इस बैल तै प्रेम है इस परिवार ने, न्यू तो मतलब जब चला जाएगा उसके बाद फिर दुख भी घणा ही होगा। दुख तो के जी, न्यू है के बेरा एक दिन तो रोटी भी नहीं खावा हमें सारा परिवार, म्हारे बच्चे भी ज्यादा मोह है जी। आज ताईं पड़ोसियां का भी मोह है इसमें, बच्चे सबका। अले आज ताईं इसकी टांग पकड़ ले कोई, चाहे चारों टांग पकड़ाई दूंगा, बड़का ने, चार डूआ ने, दोवां ने सींग पकड़ाई दूंगा जी, हाल नहीं आयो। मतलब शरीफ है। इतना शरीफ है जी, कोई अंत नहीं। दे आपने तो हाइट लेंथ बहुत बढ़िया थी जी इसकी। हाँ, दिखा है, पूरा लंबा है, और उस टाइम पे तो तगड़ा भी रहा होगा। खूब तकड़ा था जी। वो फोटो ले आइए, देख, उसमें तकड़ा का भी। जो इसका मतलब जवानी का हाँ, फोटो, जवानी का भी फोटो है जी हमारे पास। इसका पहले भी फोटो खिंचवाया हुआ है जवानी। ताऊ राम राम। राम राम भैया। क्या नाम है ताऊ? रमेश कुमार। आप पड़ोसी हो? हाँ, पड़ोसी हैं भाई। तो आपने भी देखा होगा यो काम करता? खूब देखा भी। अच्छा। हाँ, खूब काम करा इसने। और शुरू ते देखा हम तो, इब कई साल तो आज देखा। न्यू कह थारे पड़ोसी खूब सेवा पानी करे इसकी? खूब सेवा पानी करे हैं, ये भी करे हैं, पड़ोसी भी करे हैं। अच्छा। बाकी इसने किसी को मारा नहीं, कहीं छोड़ दिया, बच्चा हो चाहे बड़ा हो, खूब घुमा फिरा, किसी को तंग नहीं किया इसे। भाई देखो किसा भाग आला बळद है, और यो देख लो इसका जवानी का फोटो। जी, 9 साल पहले का फोटो है जी यो। काम करया करता। जिद ये छोड़ दिया था अपन, साल भर पाछे फोटो तैयार के छोड़ दिया था। हाँ, यो, हाँ, यो है जी। यो बड़का लिया के फिर छोड़ दिया था जी यो। अच्छा। हाँ। मतलब यो जब जिस टाइम पर काम करया करता उस टाइम पर? हाँ, उसका फोटो है जी ये उस टाइम का। जिद यो फिर इसकी 10 साल हो गए, यो फोटो तुरवाया ना मैंने, जद का फोटो है जी। और यो बच्चा लिया था, जे छोड़ दिया था यो घरां। करवाइयो ये ना बंद। मतलब वैसे भी आप डांगर खूब राखो हो? हाँ, डांगर 9-10, 10-12, 10-12 राखे जा हाँ जी। बड़ा परिवार है। बड़ा परिवार में हमें 12 सदस्य हैं घर में जी। अच्छा। तीनों भाई सीर में, हाँ जी। देखो भाई, मतलब ये न्यू देख लो कि इस परिवार में संस्कार की ये बात है कि एक इतना बड्डा बैल हो रहा है, बळद हो रहा है, उसकी सेवा पाणी भी करण लाग रहे हैं अपने घर के सदस्य की तरिया। और इनका पूरा का पूरा बड़ा परिवार भी है, तीन भाई है, तीनों के बाळक भी है, ताई भी है, और बड़ा परिवार हो रहा है। जुआं जो इसका अच्छा, जिस गेले बाया करता, यो भाई देखो, ये देख लो भाई, जुआं जो कांधे पर रखे जाया करे बैल के, तो ये रख रखे हैं, ये भी इनने संभाल कर रख रखे हैं। पहला भाई बैला ते खेती होया करती, चलो इब तो जमाना बदल गया, ट्रैक्टर आ गए, लेकिन उस टाइम पे इनने गेला था कि भई जमीन में तो जब अन्न उग्या करता तो बैला ते उग्या करता, क्योंकि वे किसान के साथी थे। तो भाई यो बैल आप देखण लाग रहे हो, इसने चौगरदे हांड के आप देखो भी गए ना, इसके आपने एक चिचड़ भी नहीं पावेगा, इतनी सेवा पाणी करण लाग रहे हैं। आ जाओ ताई, राम राम ताई। राम राम बेटी, राम राम। के नाम है ताई? सुंदर। उम्र कितनी को होगी? 80 के घर में गई बेबे, एक आधी, एक साल कम रह रही होगी। 80 के घर में गई? हाँ। अच्छा। और बेटी कौन से गाम की हो? मिंगनी खेड़ा की। अच्छा, मने लागे काम कुम भी कर लो। खूब करा। दिखा है, करड़ी है। म्हारी बुआ तो भी पहली उठ के इसके लागू, दूध बिलोना, घी काढ़ना, दूध हो जाना। अच्छा, दिखा भी सोई है। हाँ, सही दिखा अपना तो। अच्छा। ये कह दे, यो कह दे भाई, आँख बनवा ले, माँ क्यों बनवा ले, म्हारे भगवान ने दे रखी जी, आँख ही लगे। तो मतलब बैल की भी सेवा पाणी बढ़िया हो रही है, ताई खूब बनी से, मेरा जी सोरा हो रहा है, अपनी बहू करें सेवा खूब। अच्छा। हाँ, हैं? खूब भाई, कमाया है हाँ, ना? खूब कमाया। मेरे तो बळद है, एक गौ माता है, तू ही दिए, तेरे दिए देन से। बिल्कुल। हैं? सही बात है ताई। हाँ, माँ, मैंने गऊ के जाए की सेवा करण लाग रहे हैं। हाँ। तो छोटी बहू करे है? दोनों बहू करे। दोनों बहू या तो ले लाग गई नौकरी, या तो बग जाएगी, बडणी बहू करे। अच्छा। और या तो घरा रोटी टुका कर ले। है जी, एक घर का हाँ, मतलब देखो, बड़ा परिवार है तो सबका अपना बांटे से रहा हाँ, काम है जी, इस तरह बंट जे है। मेरी माँ तो डेयरी संभालेगी, 12-13 पशु रखते हैं जी सारे। तो मेरी माँ तो देख लेगी भाई, इसका आगे सानी कोनी, इसका चून है भाई, आ रही बीमारी भी आ रहा है पशु। लेकिन बड़े वाली हरदम यहाँ रहती है, उसकी चाय इधर आ जे है, नहीं अपने पिया हुआ है, और रोटी अपना परला बराबर वाला घर है जी। और ये छोटे वाली अपने घर का करे जी, बच्चे छोटे हैं, किते कापी देखनी, किताब देखनी, काम देखना, बड़ा परिवार में चलता रहता है जी। तो मैं स्कूल में तो है जो यो खेत का कर ले है, बड़ा भाई दुकान का करता है जी। बिल्कुल, देखो भाई, परिवार जब भी चल रहा है, जब रल मिल के काम करे, नहीं तो भाई एक ठाली बैठा रहेगा, एक काम करेगा, तो बड़े परिवार में कोन चालते। क्योंकि आज के टाइम की अगर बात करें तो आज के टाइम में तो टोए होए नहीं पाते बड़े परिवार, बड़ी मुश्किल तै पावे है। मैंने पहले कहा कई बार, बस तुम सुबह मीटिंग क्यों करते हो? 1-2 घंटा में बोला, मैं ना, ये मीटिंग से ये हो जाता, भाई इसने यो काम करना, इसने ये करना। तो वे सुबह मिलण पावा जी, शाम ने तो कोई वारी आवे, कोई बखत आवे, किस तरह, तो सुबह मिला जी, 5 बजे उठा नहीं, जब अपना 1 घंटा बाद यो काम इस्ती करना, यो ही करना जी। अच्छा। अपना शुरू से मीटिंग से चलता है जी प्रोसीजर, जो काम करना नहीं, उसने यो करना है, डांगर का, पशु का, फुल रखा जी। देखो भाई, इस परिवार की या तो है कि ये आज भी इस बैल की सेवा कर रहे हैं, इसने घरा राख रहे हैं और इतनी सेवा कर रहे हैं, इन अपने बड़े बुजुर्ग की तरह रखा है। लेकिन इस परिवार का ये भी संस्कार है कि ये एक बड़ी फैमिली है कि आज भी तीन भाई एक साथ रहण लाग रहे हैं। तो भाई जरूर बताइयो कि जो यो बैल आप देखण लाग रहे हो, बेचारा देख बुड्ढा हो रहा है, आप देखण लाग रहे हो, बहुत सारे न्यू भी कह दे हैं कि हाड लिकड़ रहे हैं, लेकिन भाई इसके हाड है ना, ये सेवा पाणी की वजह तै नहीं, इसकी उम्र के हिसाब तै लिकड़ रहे हैं। क्योंकि भाई बुड्ढा इतना हो रहा है, 28 साल उम्र बहुत हो गया है, वैसे तो 25 से 26 साल उम्र बतावा है, लेकिन यह सेवा पाणी हो रही है। और हमने चौगरदे के इसके देख लिया हांड के, हमने इसका एक चिचड़ भी नहीं दिखा। और नवाए धुवाए रखा है इसने, और आड़े कच्चे में बैठा रहा, इन्हें खुला भी छोड़ दे हैं कि भी जो से डांगर के आगे तेने न्यार खाणा हो, ना कोसा डांगर मारता इनका, वे भी न्यू मान रहे कि भी म्हारा बड़ा है यो। तो भाई ये जड़े भी जाओ इसने खुला छोड़ दे हैं, और आड़े कहीं वो बगड़ में कांडे भी जा है। तो भाई आप भी जरूर बताइयो कि जो किसान परिवार है, देखो पशुओं के साथ कितना गहरा नाता हुआ है उनका, क्योंकि भाई इस बैल ने शुरू करया बीज उगाना, और आज इनका सारी चीज़ा की मौज हो रही है। किसी का 50 मण होए तो इनका 60 मण होए, मतलब बहुत कमाया है। और इब कमाने के बाद अगर इसने छोड़ देवे है या फिर किते बेच देवे है, तो इसकी भी आत्मा के कहवे है? इब इसकी आत्मा भी खुश है, तो यो भी शीश देवे है इस परिवार ने कि भाई मेरी सेवा पाणी कर रहे हैं, तो सब क्या है कि मौज भी हो रही है इस परिवार का। तो तस्वीरां ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो, फिर मिलेंगे। जय हिंद।